थे गाड़ी होले होले चलाओ। थे यूं की करो? थे यूं की करो? मने मेरे नाना के ढोणी जाणो है। मने मेरे नाना के ढोणी जाणो है। तो गाइस, आ हूँ, आ मेरी मामू है, आ मेरो चित्रू है, और ए मेरे चित्रू के पापा है, और हम जा रहे हैं चोवा। तो मेरी प्यारी गुड़िया 1.5 महीने री होगी है और आज मैं पहली बार बीने नोनोने लेन जाऊं। तो नोनो नोनी है जो वामिका रा काफी दिन हुए जो फोन करे और मने के जो गुड़िया ने लेन आवो। तो आज चित्रू भी जिद करे, धके बैठ गयो है और वामिका ने लेन आज नोनोने जाऊं। तो फर्स्ट बार है जो नोने रे घरे है जो गुड़िया ने लेन जाऊं। तो देखो हेंग कितना खुश हुए, हेंग है जो सेटअप हो गया है, गाड़ी में बैठ गया है और मैं गाड़ी चालू कर हेंगू पहला है जो गाड़ी चालू होगी। अब मैं ऊपर सनरूफ खोलूंला। ओले, धूप आ गई भी। और पूरो सनरूफ खोलियो है और बेबी मां धूप आई रही है, लेकिन सनरूफ खोलने रो एक फायदो है कि Good afternoon. Enjoy a pleasant and safe drive, and don't forget to wear seat belt. Madam कहे कि सीट बेल्ट पैर न रवानी करियो। तो सनरूफ खोलने रो फायदो है कि गाड़ी रे मां एकदम साफ सुथरो वीडियो आवे, गोरो गट। पर तो इतनी सनरूफ माथे आ देखो। हाँ, वो तो काल है जो बारिश रा सोंटा पड़िया तो बीरी वजह है तो सनरूफ माथे है जो पूरी है जो खंक जमोड़ी है। तो मैं निकलो फाइनली बाड़मेर हूँ। आज है जो पहली बार मेरी प्यारी लाडली बेटी वामिका ने लेन जाऊं नोने रे घरे। हाँ। ओके बेटा? हाँ, चलो अब। चले? मेरे को नीना के साथ खेलना है। वामू बेटो तो आज हो गयो, क्योंकि इन ठा है कि आज मन नोने घर लेन जाए, नोने नोनी हूँ के मिला आई, जिने इन्हें तो आई री नींद। टाबर रो कई कारण है, कोई घर में मेहमान आई रो नी, फट हो जी, अक्की गेट में बड़े मेहमान नी बड़े ना होती नी, एन घर कोई नी होई, तो कई काम नी करण दे, हारो दिन ही रोवे ही रोवे। हेन दिन बदेन हो जे, इन ठा है काम होवे जको दिन कोई होवे। ना तो मन नींद लेण दे, ना बात। बदमाश हुई है, बदमाश। ए चित्रू। हाँ? पापा ने यूं कह दे रे के पापा यूं के करो? पापा यूं के करो, गाड़ी थोड़ी सी तेज चलाओ। ना के गाड़ी के होले होले चलाओ। होले होले चलाओ, यूं के। इनके पापा। पापा, थोड़ी सी गाड़ी होले होले। थोड़ी सी नी। थोड़ी सी। ये क्या पापा गाड़ी होले होले चलाओ। पापा गाड़ी होले होले चलाओ। थे यूं की करो? थे यूं की करो? मने मेरे नोने के ढोणी जाणो है। मने मेरे नोने के ढोणी जाणो है। ढोणी। वाह, चित्रू की मारवाड़ी। ए चित्रू। हाँ? तू यूं कह, मम्मा तू ई सोरी ने हावळ राखे कनी, सोरी ने ही लाग जी। मम्मा ई नहीं से बेटी ने छोरी ने हावळ लागे, ने ही लग जी, ये गिर जाएगी। गिर जाएगी, पड़ जाएगी? पड़ जाएगी। यूं कह, पड़ जी मम्मा तेरी छोरी ने हावळ राख। मम्मा तेरी छोरी पड़ जी, इतने हाथ तो था। ऐसे बोला ही नहीं गया। हाँ, बोला। तो यूं के मेरे नोने ढोणी जाणो है। मैं नोने की ढोणी जाणो है, जल्दी करो पापा। इके से कई करो। पापा से कई करो, मेरे को अपने नोने की ढोणी जाणो है, मेरे साथ खेलनो है। तो आ है चित्रू की मारवाड़ी। तो चित्रू ने जो शुरुआत हिंदी हिकायोड़ी, जो हिंदी घणी बोले, मारवाड़ी बोले नी, लागे जाणो कोई कॉमेडी करे, केड़ो अलबेलो अलबेलो बोले। गाइस, मेरे से ऐसे ही बोला जाता है। हाँ, तो के गाइस, मेरे से ऐसे ही बोला जाता है। ना, तो एड़ा ही बोला जाता है। अच्छा, एड़ा ही बोला जाता है। एड़ा ही बोला जाता है। तो हमें मैं ओ खाडो आयो। तो हमें मैं पूगण आळा हूँ वामिका रे नाना रे घरे। पहला चित्रू रे नाना नाना कहता, हमें 2 दिन है जो वामिका रे नाना कहो, चित्रू थोड़ी थोड़ी बड़े के मेरे नाना का नाम लो। तो फर्स्ट बार में ठावो कनी थे कि हिंदी में ठावो? यूं के मारवाड़ी में ठावो कनी? पापा मारवाड़ी में ठावो कनी। पापा, उस मक्की के साइकिल से बड़े बच्चे हो गए, बड़े हो गए बच्चे, बड़े बच्चे हो गए, बड़े बच्चे हो गए। तो हमें आया रा हों सा चित्रू रे नोने रे घरे और अठे है जो गुड़िया ने मोचे माथे सुला दी और चित्रू के नोनो नोनी बारे है तो बे मने देख परान आवे फटाफट और मैं है जो अठूं दौड़ परोन जातो रूं ढालिये में और मेरे ससुर जी लारे गेट माथे दिखे तो बे आई गया है। तो मैं मो जा परोन पावणा बे बी गुडाल में जान बैठ जूं, ठीक रही, आंगणे में फिरियो तो कोई हाहाकार ही। एक दिन रो टूर हो मोरे ससुराल जाने रो और बच्चों ने लेन गयो नोना जी रे घरे और दूसरे दिन मार्केट निकलनो पड़्यो और मार्केट गया एक बहुत बड़े इलेक्ट्रॉनिक्स शोरूम में, जी ठोड़ झूमर और लाइट बहुत ही ज्यादा मिले। तो यूट्यूब रो ऑफिस जो मेरे तैयार हुए तो बी में फिटिंग वास्ते हाकरा हाकरा झूमर जोईजे, बढ़िया है जो फैशनदार लाइटों जोईजे और ऑफिस रे में बैठा कोई वीडियो बनावो तो एड़ी लाइट लगानी, बीरे वजह है जो कोई भी शैडो वगैरह नी पड़े, बहुत बढ़िया है जो शूटिंग आवे। तो बीरे हिसाब है जो मैं लाइटों देखण गयो और अठे बहुत ही ज्यादा लाइटों है, हजारों प्रकार की है जो भाई साहब मने लाइटों बताई दी। बस मैं खुद कंफ्यूज हो गयो कि कई लाइट लूं और कई कैंसिल करूं। और ए टोटल अठे लैंप है, तो लैंप भी अठे है जो अनलिमिटेड संख्या में मिले। तो आप रे घर में डेकोरेशन वास्ते अगर लैंप लगाना हुए तो अठूं आप है जो परचेज कर सको। बहुत ही महंगा लैंप है, कम से कम 4000 है जो स्टार्ट हुए है। और एड़ा लैंप अगर हमने घर में दीवार माथे लागूड़ा हुए तो बहुत ही फूटरा लागे। और झूमर तो अठे दुनिया भर का हा, कम से कम है तो 100 ज्यादा वैरायटी में अठे जो झूमर हा। और ये छोटी छोटी लाइटों है, ये भी ऑफिस में दीवारों माथे अगर अलग अलग कलर वाइज दीवार माथे लागे तो अच्छा लागे। और ये देखो, मैं तोने झूमर की बात करी जकी, तो मैं मेरे ऑफिस रे वास्ते एक झूमर लियो है 35,000 को, ज्यादा है जो महंगो लियो कोनी, क्योंकि ऑफिस में जगह कम है तो कम स्पेस है तो छोटो झूमर कोम रो है। और अठे कम से कम है तो 100 ज्यादा वैरायटी में जो झूमर उपलब्ध है। और एड़ा झूमर मैं आज तक कठी देख्या कोनी, काफी शोरूम में गयो, लेकिन इस शोरूम में बहुत ही ज्यादा वैरायटी मिली, लाइटों री भी, झूमर की भी और ट्यूबलाइट री भी, लैंप री भी, अलग-अलग सब। पछे मारे जो नुई नुई एक्टिवा लाया बी रो है जो बधावणो करन बीने बधान घरे लीवी। पछे हूँ न चित्रू निकल गया है जो हेयर सैलून बाल दाढ़ी सेट करावण ने। और चित्रू मैं जना बाल दाढ़ी करावण जूं जना ही हाल्या करे, एकलो हूँ कदी ले जूं मने के मैं बाल कटाऊं कोनी। और मैं जान बैठूं कुर्सी माथे तो आप भी बराबर बैठ जावे। और ए भाई साहब है जो चित्रू रे बालों माथे बहुत ही ज्यादा ध्यान दे और मने तो ज्यों त्यों थोड़ी चीजों फ्री कर दे। तो सा आजकल के टाबरों रो है जो बहुत ही स्टाइलिश जमानो है, तो बाल भी हिसाब है जो सेट करावे। और मैं तो कदी कहूँ कोनी यूं बाल खड़ा करना, लेकिन मने कहे ना, मेरे को ने, मने तो यूं हकरा लागे, मैं तो यूं ही राखूंला। तो सैलून माथे है जो 2 घंटों रो टाइम लाग गयो, मेरे बाद ने मने जाणो पड़े मार्केट कोई काम हो, लेकिन शाम होगी तो मैं बठूं कैंसिल कर दियो। ज्यों ही मैं बाल आल सेट करान काउंटर माथे आया तो भाई साहब ने करे हा पेमेंट। भाई साहब ने पूछ्यो, भाई साहब मना कर दियो। फिर भी मैं है जो फोन पे करे हो तो भाई साहब है जो फोन पे स्कैनर आडो हाथ राख दियो। तो कोई बात नहीं, मैं भी और है जो वीडियो बनान डाल दियो, तो आप भी वीडियो ने लाइक शेयर कमेंट जरूर करो।